जय कर ले, जय कर ले, जय कर ले। संगवारी हो, राधे राधे, जय श्री कृष्णा। आज के ब्लॉग शुरू होथे लगभग, है ना, 12 बज गे ना, 12 बज गे। अउ हमन अभी खेत ले आए हन और अभी फिलहाल फुग्गी रोवत हे, सो के उठिस बिचारी हे। अउ पानी कांजी वगैरह पियत हे। और आज हरे नवरात्रि है ना, पहला दिन, नवरात्रि के पहला दिन हरे अउ उपास भी हन हमन ह, मतलब दोनों झन हन उपास। तो संगवारी हो, आप सब झन ला नवरात्रि के बहुत बहुत शुभकामना और गाड़ा गाड़ा बधाई। और संगवारी हो, नहाए नहीं तो थोड़ा अच्छा नहीं लगत हे, मतलब नहाबो तो बहुत ज़्यादा गर्मी करत हे। फुग्गी उठे हे और बिकट परेशान करत हे अपन अम्मा ला। काबर रोवत हस? हैं? काबर रोवत हस? चुप। देख ना, चुप हो गई एकदम से। अब बोल ना फुग्गू, काबर रोवत हस? हैं? कोन मारिस हे? मैं मारे, मैं मोर नाम मत ले, मैं मारे होरी नहीं हे तोला। शरबत पी रहे रे फुग्गू, शरबत पी रहे, शरबत पिए आज? हैं? तो संगवारी हो, नहा लेथन, फ्रेश हो लेथन, ओकर बाद ब्लॉग ला आगे बढ़ाथन। तो बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, अभी मैं नहा लेंव और हमन छट्ठी ले आन ना, तो ब्लॉगिंग वगैरह नहीं करे हन, डायरेक्ट आ गए हन, काबर कि एकदम जल्दबाजी हो गिस हे आए में, तो एकर नाम से ब्लॉग वगैरह कुछ नहीं बनिस हे। और संगवारी हो, कैसे लगिस हे छट्ठी ला, तेन ला जरूर बताहू, और नहीं देखे हो ना तो जाके देखा, मतलब अच्छा बने हे ब्लॉग हे, मतलब बनाए के कोशिश करे हन। और ज़्यादा तो कंझट वंझट के नाम से नहीं बनाए हन, सही से बनिस भी नहीं होही, बाकी देख लो अपन हिसाब से कैसे बने तेन ला। तो संगवारी हो, अभी हमन खेत ले आए हन और हमन फल्ली का बोलथे, कोड़े ल गे रहेन, काबर कि फल्ली हो गए कोड़े के लायक, तो कोड़े ल गे रहेन। ज़्यादा कने में नहीं है, वही लगभग 1 एकड़ में हवय, 1 एकड़ नहीं का, 40 डिसमिल के आसपास में है, और ओमा भी से कम है, मतलब एक मांग में है थोड़ा से। तो फिलहाल उही डर गे रहेन और कुछ कुछ हरे ला के रखे हवन थोड़ा से, ये टूटे वाला हरे, कच्चा है, धूप में सुखोए हन ताकि ओकर जो मिट्टी वगैरह है वो झड़ जाए। तो एला ऐसे बेचे उचे बर नहीं बोए रहेन, खाए पिए बर बोए रहेन, खाए पिए बर। तो संगवारी हो, अभी लगभग बज गए 4:30, सो के उठे हव, काबर कि सफर में रहेन ना, तेकर नाम से बहुत ज़्यादा नींद लगत रहिस हे, तो सो गए। प्लस खेत भी गे रहेन, काम धाम कर रहेन, तेकर नाम से। और का बताने वाला रहेन, हाँ संगवारी हो, मतलब जेन जेन मोला ना यूट्यूब में हैप्पी बर्थडे बोले हे, ओला बहुत बहुत धन्यवाद, काबर कि मन मोर लिए बहुत ही खास हरय, जेन मन मोला बोले हवय, ताकि मतलब याद तो रखिस हे कम से कम, लेट से ही सही, लेकिन मतलब विश तो करिस हे, है ना। तो ओला बहुत बहुत धन्यवाद। और संगवारी हो, बहुत जल्दी एक ठी मतलब क्यूएनए क्वेश्चन, क्यूएनए बोलथे ना जेन ला, सवाल जवाब वाला, तो वो मैं लाहूँ, काबर कि बहुत दिन हो गए भाई मन ला पूछे कि कुछ कुछ पूछे हे सवाल, तो मन ला जवाब नहीं दिए हे ना, तो शायद हो सकथे तो बुरा लगत होही। तो मोर एक टारगेट है, ज़्यादा नहीं है संगवारी हो, तुम्हर कृपा से अगर हो जाही जल्दी से तो फिर लाहूँ। तो अभी हवय 90 सब्सक्राइबर है मोर में, ज़्यादा तो नहीं है पर मोर लिए बहुत भी है। तो 100 सब्सक्राइबर होही ना तो मैं क्यूएनए क्वेश्चन लाहूँ, 100 सब्सक्राइबर जल्दी से कर दे, है ना। तो बस वही है, ओकर बाद सवाल जवाब जेन पूछे तेन ला बताबो बढ़िया से मिलके, है ना। बेचारी उपास रहिस गा, वो खेत वगैरह गे रहिस हे और चक्कर आ गे रहिस लगभग के बजे, 11 बजे, है ना, लगभग 11 बजे ना, मतलब चक्कर आ गे रहिस हवय। तो दूसर घर ले ना पानी मांग के लाए हव, तो मतलब वो एकदम अजीब टाइप से देखत रहिस हवय, पानी लाय ल गे हव तो मतलब सोचथे नहीं, मतलब परेशान कर दिस मोला ऐसे टाइप के। तो कैसनो करके मतलब पानी लाना कर बर एकदम तो चक्कर नहीं है ऐसे, बस चक्कर आने वाला रहिस हे, अगर पानी नहीं पाते तो हो जाती। उपास धार के काम करना खेत खार में सही नहीं रहे, लेकिन बेचारी है, अब अभी भी काम में लगे है। तो फिलहाल ऐसे बात नो है, तो अपन घर के काम में करना भी जरूरी है, है ना। श्रद्धा तो अपन जगह में है। इसे काली बर उपास है। तो संगवारी हो, एकर से ना, एकर से थोड़ा लेट में पूछबो कि का चीज बर है उपास, ऐसे तो पूछे नहीं जाए, ओकर मन के कुछ होही बात, लेकिन पूछ के देखबो, बताही तो बढ़िया से। संगवारी हो, बिचारी है उपास है, अकेला है, एकर सहपाठी नहीं ना, तेकर नाम से थोड़ा परेशान रहिथे, सब काम ला मतलब अकेला करे पड़थे ना। एक ही दिन मजहू के का है, खेत गे रिहिस ना, तो हाँ, तब का बोलथे, उपास है ना, तो के दिन के उपास रहिबे बता ना। तो सोमवार उपास रहिथे, नवरात्रि नहीं रहा। नवरात्रि रहिबे नहीं करे। 16 सोमवार रही। नवरात्रि रहिबे नहीं करत रही। मतलब यह तोर पहला है, है ना? दूसरा सोमवार। ये सोमवार उपास है? हाँ। या मैं नवरात्रि उपास होही कहत रहे हूँ, काबर कि आजे हरे ना, तेकर नाम से मैं भी हूँ। ये सोमवार उपास है ना? संगवारी हो, एकर सोमवार उपास है, नवरात्रि उपास नहीं है। दू बात वाले। और मैं, हाँ, मैं भी नहीं हूँ, मतलब ज़्यादा नहीं रहूँ, हो सके तो 9 दिन के भी रह जाऊँ, कोई गारंटी नहीं है। पहली रहत रहे ना, पहली रहत रहे, अब मतलब अच्छा लगा है। और बीच में तबीयत उबीयत डाउन रहिस, तेकर नाम से नहीं रह पाए हैं। तो संगवारी हो, ये साल के शायद नवरात्रि ना सब कोती बहुत बढ़िया जाही, काबर कि 2-3 साल कोविड-19 वगैरह के कारण ना सही से कोई भी जगह से मतलब मना नहीं पाइस हवय, तो वो मन फुल श्रद्धा से मनाही, तो आपो मन बढ़िया से मनाहू, है ना। संगवारी हो, हमार फुग्गी अभी उठिस हे, शाम हो गए फिर भी। कैसे फुग्गी? हैं? नहीं करा रे। एकर ध्यान तो एकरे डहर रहिथे, पुतरी कोती अपन। का करत फुग्गू? फुग्गू, चल मंदिर जाबो बेटा, मंदिर। फुग्गू, ए फुग्गू, मंदिर जाबो। अरे वो फुग्गी भी तैयार हो गए हे, अब हमन जाथन। कहाँ जाबो फुग्गू? कहाँ जाबो? हाँ, मंदिर देखे ला। हाँ, ठीक है, मंदिर देखे ला जाथन संगवारी हो। तो संगवारी हो, उपास बर रोटी बनात हे, अउ का रही, दूध है ना, सेवई नहीं है का? नहीं, खिलाते नहीं। गए हो, लेट रहे। जय कर ले, जय कर ले, जय कर ले। तो संगवारी हो, हमन आ गेन महामाया ले और शाम भी हो गे हे न पुकू। कहाँ जाबो अब? घर जाबो। कैसे बेटा, घर जाबो? हैं? ओती जाबो त खाबो, हैं? तो संगवारी हो, फूकी पास्ता बर जिद करत हे और एती जाबो। चल ना, मैं लेहूँ, ओती जाबो के लेबो, ठीक है? बताओ, मेरे आर्टिकल में क्या प्रॉब्लम है? शाम को रोटी, रोटी खाथस? त इसने खाथे रे। हैं? इसने? तो संगवारी हो, फरहार हो गे और आज के वीडियो मैं यहीं तक के रखता हूँ। तो आशा करथन वीडियो पसंद आइस होही। तो संगवारी हो, वीडियो ला लाइक करो, चैनल में नया हो तो सब्सक्राइब करो। ठीक है संगवारी हो, फिर मिलथन हमर नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए बाय बाय, गुड नाइट।